आज हे छत्तीसगढ़ के वीर सपूत शहीद वीर नारायण के शहादत दिवस। मुख्यमंत्री सोनाखान पहुंच के शहीद वीर नारायण सिंह के शहादत ल करिस याद। गरियाबंद के अमलीपदर म दू भाई के बीच होए विवाद के बीच बचाव करना पत्नी ल पड़िस भारी। पति ह बचाव करे आए पत्नी के गला रेत के कर दिहिस हत्या। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह किसान मन के मौत बर भूपेश सरकार ल ठहराइस जिम्मेदार। जम्मो प्रदेश म धान खरीदी ल लेके किसान मन म हे गुस्सा। सरगुजा इलाका म नइ रुकत हे हाथी के उत्पात। नौ हाथी के दल मन देर रात मैनपाट इलाका म मचाइन उत्पात। घर ल तोड़ अनाज मन ल करिन सफाचट। त बाड़ी म लगे साग भाजी के फसल ल पहुंचाइन नुकसान। दहशत म हे इलाका के लोगन। राजधानी म कोकीन ड्रग्स मामला म पुलिस अउ साइबर सेल के संयुक्त टीम ह सिविल लाइन इलाका से हर्ष शर्मा अउ महिला मित्र ल करिस गिरफ्तार। दुनों के पास से कोकीन ड्रग्स करे गइस बरामद। पुलिस कति ले पूछताछ जारी। जांजगीर जिला के अकलतरा म देर रात चाकूबाजी। मामूली विवाद के चलत युवक राजदास ह इमरान खान के चाकू गोद के करिस हत्या। ग्रामीण इलाका म लोगन ल दिखत हे बघवा। 8-10 दिन से ग्रामीण इलाका म दहशत के माहौल। कबीरधाम जिला के ग्राम बजार, चारभाठा, हथलेवा के ग्रामीण मन के दावा के राहेर के खेत म देखे हे बघवा। तीर के गांव लासाटोला म गोल्लर के करे रहिस शिकार। खेती खार म भिड़े लोगन ल हे डर के कहूं हिंसक पशु कोनो मनुष्य के भी कर सकत हे शिकार। कांकेर के मल्लाज कुड़ुम क्षेत्र के पूसा घाटी म नक्सली मचात हे आतंक। घाटी म कई जगह पेड़ काट के सड़क म रख मार्ग ल करिन अवरुद्ध। लगाइन बैनर पोस्टर। राह चलवइया मन जइसे तइसे पेड़ मन ल हटाइन। मौका म प्रशासन दिखिस नदारद।